ये चौदह कौन कौन गाना लगे एको गाना अच्छा है। वो प्यार हो गया लड़की का चक्कर में। रुक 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 लग लो। हेलो मोदी जी, 10 बोरा चोकर भेज दियो न, हमार भैंसिया बहुत भूखाइल है। और हाँ 4 बोरा कजबो किशमिश भेज दियो, क्या कि हमार बकरिया बहुत दुबराइल है। Oh no! खाइते न तो मोटा जीते। अबरी अभी न तो तोर भौजी 4 बोरा में अचार बना के रख ले हो, ले ले जइहो आ चाप के खइहो। और वो राजनाथ सिंह हो न ओकरो भी खिलइहो, ठीक हो? Oh no! केकरा ले जेबे? भौजी के। अरे ना दी अचरबा के बारे में बोलत रहिए, एकर मजाक करे के आदत अभी तक नहीं गेले। केकर चचा? अरे मोदिया के बारे में बोलत रहिए के जे प्रधानमंत्री मोदी है तब की तो ओकरा कैसे जाना है चचा? अरे टीवी में देखलिए, अरे मजाक करत रहिए। बचपन में हमें दोनों साथे खेले होलिए। Oh no! हमर लंगोटिया यार होले। बचपन में हम दोनों एक दूसरे के लंगोट पीने होलिए ना, इसीलिए हम दोनों लंगोटिया यार हो गेलिए। Oh no! हाँ वो अलग बात है, वो पढ़ लिख के बन गए भारत सरकार और हमें भैंसिया चला के हो गेलिए बेकार। सुनलिए मोदी जी पहले चाय बेचे होले। हाँ मोदिया चाय बनबे होले, उ जे चाइया बनबे होले ने उ केकर भैंसिया के दूधा कहबे होले, केकर दूधा बनबे होले? अरे हमर दूधा बनबे होले। उस समय हमारा पास 70 गो भैंस होले। तो चाचा दूध दह? अरे हमें दूध दबाई, दूधा हमें नहीं, हमर भैंसिया द है। हमरे भैंसिया के दूध जा होले मोदिया के पास, तबे उ चाय बेचे होले, जे चाय बेच के उ बन गेले प्रधानमंत्री। तो रात चाचा मोदिया बहुत माना। हाँ तो मानते ना, ओकर लंगोटिया याद ही हमें। Oh no! वैसे भी ओकरा से कम थोड़े ही हमें। 40 गो भैंस है हमारा पास, गोबरा बेच के 5 लाख कमाई लेगी। Oh no! हाँ हाँ वो तो है। तोरा पता हो राष्ट्रपति बन जीती हमें तो काहे न बनला? अरे 2 नंबर से, बस 2 नंबर से चुक गेलिए, नहीं तो हमहू राष्ट्रपति बन जैतिए। पर हमें सुनलिए चाचा राष्ट्रपति के चुनाव होबा है। हे रे मारबो ठबरवा में गिरबी गोबरवा में, हम भी 2 वोट में बोल लिए, 2 वोट से हार गेल हम। अरे नहीं रे हमरा 2 वोट आइबे कर ले, सब दोस्तवा धोखा दे देलकै। Oh no! तोर बकरिया काजू किशमिश खा चाचा, तब की 2 बोरा काजू अगलो महीना खत्म कर देलकै। तो ये सब कहियो पिस्ता बादाम खैली? हमें नहीं खेलिए चाचा, हमें खैले ये चाचा। कैसे किलो है? 1000 रुपए किलो है चाचा, इतना महंगा हुआ है पिस्ता बादाम। तब की तोरा सबके पता पिस्ता बादाम इतना महंगा कैसे हो गए? कैसे होले चाचा? हमर बकरिया के कारण। उ कैसे चाचा? पहले बिके होले 200 रुपए किलो, जब से हमर बकरिया खाए लगले ना पिस्ता बादाम तब से 1000 रुपए किलो हो गए ओकर दाम।